संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, अभी पितर पाख चलत हावे और पितर के आज हरे नम्मी, त हमन आए हन दीदी घर पितर भात खाए ला। अभी यहाँ दे अउ दीदी बहिनी, ओती अउ दीदी, ओ दे अउ दीदी। तो यहू मन आए हैं ना, यहू मन आए हैं पितर भात खाए ला। ए दीदी घर आए हैं हमन। ए दीदी, कुछ बोलबे का? कोन ला खवात हस आज पितर भात? कोन आए रहिस तुम्हर घर? मोर सासू माँ आहे। तो दीदी के सासू माँ आहे, अउ ओकरे जूठा खाए बर हमन आए हन, हैं? जमाए तेला। कैसे रे गौरी? तो संगवारी हो, जानकी दीदी बड़ा पूड़ी रांधत हावे, अउ हमन ह तो खाए ल बैठ गेन, अब्बड़ देर के रांधे बर आए रहिस हावे, इंचेच हमरेच घर हरे, है ना संगवारी हो। तहन ए डहर हमन ह खाए ल बैठ गेन, और चारों दीदी घर रहिस, मतलब चारों दीदी ह अपन सासू नम्मी मनात हो मोर सासू माँ ला, नम्मी ला बुलाए बर। अपन खाना खाए ला आए दीदी घर। यस, तो खाना खाने आए हैं ना? बाबू, बता, जल्दी बता। बता दो। बड़ा पूड़ी खाने आए हैं ना बड़ी मम्मी घर? बताओ ना, तो बड़ी मम्मी बड़ी मम्मी का खाना खाने आया हूँ। सब खाना पसंद। आंटी भाग गई। बोलना राहुल। तो संगवारी हो, हमन खा डरे पूरा खाना पीना, राहुल के घर आए, गौरी घर आए, दीदी घर आए, जो कि कुछ नहीं बोला था। अपन सासू माँ खवा डरे, भात। सासू माँ खवा डरे। हाँ। खिला रहे थे तो सब लोग आए हैं। अब हो गया। हो गया? और आएंगे, और जो जो आने वाले होंगे। तो किसको खिलाई है पितर भात, उसको बता दे। तेरी दादी को रे। हाँ, दादी को। नवमी में दादी आते हैं क्या? तो संगवारी हो, देखा, वहाँ दीदी भागत हे, जे बड़ा पूड़ी बनात रही, दिन भर चुरात रहिस हे। अउ एती सेम नाम के हे मोर, है ना दीदी? ले बता दे। हाँ, वो देखो ना, पूर्णिमा, एकर प्रतिभा का ना? पूर्णिमा, प्रतिमा, पूर्णिमा। अच्छा, पी पी है पूरा कन्या राशि संगवारी हो। पूरा कन्या राशि वाली है ना? पूरा कन्या राशि। पूरा कन्या राशि का भी बहुत शुभ है, पता है ये साल है। एकर नाम पता है? एकर नाम एकदम स्पेशल है भैया, प्रिया है। तो संगवारी हो, 12 बजे बड़े वाली दीदी घर गे रहेन हमन खाए बर। ओकर बाद ये हरे 5 बजे के टाइम, 5 बजे हमन मंझली वाली दीदी घर आए रहेन, जो कि एदे मंझली वाली दीदी हरे। तो एकरो घर, मतलब चारों देरान जेठान घर आज अपन सासू माँ ला मानिस हावे। तो फिर एक ही बार में तो सब घर नहीं जा सकन संगवारी हो, त ओ दीदी घर, बड़े दीदी घर ले खाएन। ओकर बाद ना फिर यहाँ ये वाली दीदी घर आए हावन। तो बहुत लेट से, मतलब लइका मन स्कूल से आही ना, तभेच आबो, अइसे करके फिर 5 बज गे रहिस संगवारी हो, तो 5 बजे आए हन। अउ हल्का फुल्का अइसेच होथे है ना, पितर के रहिथे, तो सब घर के नेवता आए रहिथे, तो थोड़ा थोड़ा ही खवई चलही। अउ नेवता हे तो जाए ल तो घलक परथेच, पितर पाख आप मन मानथव कि नहीं मानव, जेन जेन संगवारी मन देखत हव, वैसे तो छत्तीसगढ़िया मन मानथेच, अउ बाहर वाला मन मानथव कि नहीं मानव, तेन ला कमेंट में जरूर से बताओ ना। तो चलो कंटिन्यू ब्लॉग वीडियो में, थोड़ा ओरिजिनल वॉइस के घलक एंजॉय करो संगवारी हो। अब हर जगह तो बोलते नहीं बन सके है ना, तो फिर चलो बने रहो। फिर ओकर बाद ना ओ दीदी घर से हट के ना, मतलब ए हर 7 बजे के टाइम हरे संगवारी हो, मन 7 बजे असन हरे, ये हरे छोटे वाली दीदी घर, एखर घर आए रहेन। अब अइसने बैठ उठ के जाबो अइसे करके, तो बैठे उठे के बाद थोड़कुन मतलब खाना पीना हल्का फुल्का करे हन, है ना, सब कोई मिल के। चलो कंटिन्यू आप मन ब्लॉग में बने रहो। तीनों झन देरानी जेठानी हरो, है ना वो? कैसे चारों झन? नहीं, लेकिन फिलहाल हमन तीन झन घर आए हन ना, चौथा तो नहीं पता। छोटे छोटे हस? छोटे छोटे। त एमन ना अपन सासू माँ ला आज पितर मानत हवे, तेमे हमन ह खाए बर आए हन सबो झन। जी नमस्कार। ये सबसे लेट आए हैं मैडम जी हा, मास्टरिन जी हा। ले, काबर लेट से आए दीदी? अरे का करबे, बहुत लंबा ड्यूटी रहिथे। कहाँ जाता है ड्यूटी, कहाँ जाता है, बता तो। करेली बड़ी मगध और नारी होते हुए जाते हैं अपन लोग। और आज पानी इतना गिरा है कि मुश्किल से आए हैं आज स्कूल से। बहुत अच्छा मौसम है संगवारी हो, इतना बढ़िया बारिश होए हे, क्या मस्त सुहाना मौसम ना गुड़िया। हम लोग ऊपर देखो पार्थ और नव्या। अरे अरे नव्या, कैसा लग रहा है? एती समर। संगवारी हो, 7 बजे इतना बारिश होत रहिस कि देखव, लाइट भी ऑफ हो गे हे और का बोलथे, पूरा अंधेला हो गे रहिस हे, फिर भी हमन खात रहेन, काबर कि इमरजेंसी लाइट ह जलत रहिस हावे। अब एती देखो, नव्या, पार्थ, ईशु, एमन सबो झन, समर, गुड़िया, भाभी, दीदी, मैं, अउ पूरा अंधेला रहिस संगवारी हो, मतलब कि लाइट भी जलात रहेन ना, है ना, फ्लैश लाइट भी करत रहेन, तो भी का बोलथे, एकदम अंधेला ही अंधेला लगत रहिस हे। फ्लैश लाइट जले हेवे, ओखर बावजूद भी, लेकिन फिर भी अब आए हे दीदी घर, तो सबो घर एक ही हरे संगवारी हो, हमू मन इंचेच रथन दीदी मन के घर में, तो फुल एंजॉय करे हन। अब कैसे लागिस, कमेंट में तो संगवारी हो, आगे मैं हा नम्मी अउ अपन घर नहीं जा सके, वहाँ भी मनात रहिस हावे, मतलब कि बड़ी माँ मन ला, दादी मन ला और चाची ला, तो नहीं जा सके संगवारी हो। बड़ी माँ के तो फर्स्ट, मतलब कि अक्ति पानी रहिस हावे, अक्ति बोलथे, सॉरी, पितर रहिस हावे, लेकिन नहीं जा सकेन और काम के कारण संगवारी हो, एकर पापा ला फुर्सते नहीं रहिस हे। स्कूल भी ईशु पार्थ गे रहिस हे, तो वहू मिस नहीं करा सकों, काबर कि 2-4 दिन पहली से ही अभीच आए हावों, है ना। देखे हो आप मन हा, एक पितर में गे रहे हों ता नहीं जा पाए मैं हर। और यहाँ दीदी मन हा अपन सासू माँ ला मनाइस हे, त ओखर मन घर गे रहे हों, मतलब ओमन चार झन देरानी जेठानी हावय, तो तीन दीदी घर गे रहे हों, एक दीदी घर तो ओ साइड हावे, तो वहाँ नहीं जा पाए, अउ तीनों झन घर गे हों, तो आप मन ला वीडियो में देखे ल मिलिस। अउ संगवारी हो, आप मन हर कोन कोन पितर मनाथव कि नहीं? बहुत झन मन हा, मतलब कि पिंडदान कर दे रथन, त नहीं मनाना, अइसे करके बोलथे। तो कोन कोन मनाथव, नहीं मनाव, तेला कमेंट में जरूर से बताना। और हमन तो मनाथन, पिंडदान कर भी दे रथन ना संगवारी हो, है ना, तो भी पितर पाक अउ अक्ति पानी देथन अउ मनाथन ही। तो चलो संगवारी हो, ये वीडियो ला यहीं पे एंड करथंव और मिलबोन अइसने नए वाला ब्लॉग के साथ। अभी फिर से अब त्योहार पितर पाक के आज तो नवमी हो चुके हे अउ 5-6 दिन बाकी हे। अब जेन मन के आखिरी कोन अपन परिवार के मन ला मानत होही तो ओन ला मानही अउ खेदा चलथे, है ना। ओकर बाद फिर तो नवरात्र लग जही संगवारी हो, दुर्गा दाई ह विराजमान हो जही। तो मिलबो संगवारी हो आगे के वीडियो में। मया दुलार बनाए रखू संगवारी हो चैनल में, अउ लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट भी बढ़िया बढ़िया से करहू आप मन। ठीक है संगवारी हो, जय जोहार।